Assalamu alaikum students. In this lecture I am going to start chapter number 2 Information Networks. इस चैप्टर के अंदर कुछ बेसिक टर्मिनोलॉजीज़ को डिस्कस करेंगे कि किस तरह से एक नेटवर्क इस्टेब्लिश होता है, नेटवर्क के अगेंस्ट इंफॉर्मेशन कैसे फ्रॉम वन प्लेस टू अनदर शेयर होती है, और जब नेटवर्क इस्टेब्लिश हो जाता है तो उसकी जो डिफरेंट शेप्स बनती हैं उन्हें क्या कहते हैं और वो कैसे वर्क करती हैं, डिफरेंट नेटवर्क स्टैंडर्ड्स क्या हैं, कौन कौन से प्रोटोकॉल यूज़ हो रहे होते हैं अगेंस्ट द नेटवर्क, और एट द एंड हम OSI मॉडल को डिस्कस करेंगे जिसको फॉलो करके फ्रॉम वन प्लेस टू अनदर आपका डाटा डिफरेंट शेप्स के अंदर से हो करके ट्रैवल करता है। आज के इस लेक्चर के अंदर हम डिस्कस करेंगे इंफॉर्मेशन नेटवर्क को, वर्क ग्रुप कंप्यूटिंग को, ग्रुप वेयर, एंड फाइनली वी विल डिस्कस द नेटवर्क यूजेस और बेनिफिट्स। आइए स्टार्ट करते हैं। इंफॉर्मेशन नेटवर्क क्या है? इंफॉर्मेशन नेटवर्क्स आर कंप्यूटर नेटवर्क आर कन्वर्जेंस ऑफ टू टेक्नोलॉजीज, कंप्यूटिंग एंड टेलीकम्युनिकेशन। Or you can say the computer network consists of two or more computers that connect together to share information and resources. बच्चों याद रखिए, जब दो या दो से ज़ायद कंप्यूटर आपस में कनेक्ट कर दिए जाते हैं थ्रू डिफरेंट कम्युनिकेशन मीडियम, वो कम्युनिकेशन मीडियम गाइडेड हो सकता है, अनगाइडेड हो सकता है, वायर्ड हो सकता है, वायरलेस हो सकता है, बाउंडेड हो सकता है या अनबाउंडेड हो सकता है। तो ये चैप्टर नंबर 3 के अंदर चल के डिटेल में ट्रांसमिशन मीडियम को डिस्कस करेंगे। बहरहाल जब दो या दो से ज़ायद कंप्यूटर आपस में कनेक्ट हो जाते हैं, इस तरह से कनेक्ट होते हैं कि वो या तो इन्फॉर्मेशन शेयर करेंगे या फिर उनके अगेंस्ट रिसोर्सेज को शेयर किया जाता है, कंप्यूटर नेटवर्क कहलाते हैं। अब इन्फॉर्मेशन और रिसोर्सेज को ज़रा क्लियर कर लें कि इन्फॉर्मेशन और रिसोर्सेज यहाँ पे कौन कौन से हो रहे हैं। इन्फॉर्मेशन के अंदर बच्चों आपका जो डाटा इन द फॉर्म ऑफ टेक्स्ट, इमेज, ऑडियो, वीडियो या इन सब का कम्बिनेशन किसी किस्म का भी, यानी कि टेक्सचुअल फॉर्म में डाटा है, वो इमेज फॉर्म में डाटा है, वो ऑडियो फॉर्म में है, वो वीडियो फॉर्म में, किसी किस्म का भी जो डाटा फ्रॉम वन प्लेस टू अनदर शेयर कर रहे हैं वो आपका इन्फॉर्मेशन के अंदर आ जाएगा। व्हेन एवर रिसोर्सेज की बात करें तो जितनी भी पेरिफेरल डिवाइसेज हैं, पेरिफेरल डिवाइसेज सर क्या होती हैं बच्चों? फर्स्ट चैप्टर के अंदर जैसे हमने पढ़ा था, इनपुट डिवाइसेज और आउटपुट डिवाइसेज। जितनी भी इनपुट डिवाइसेज हैं जिनकी वजह से आप सिस्टम को इंस्ट्रक्ट कर रहे होते हो, इनपुट दे रहे होते हो, और आफ्टर प्रोसेसिंग जब आपको सिस्टम आउटपुट रिटर्न करता है तो वो जिन डिवाइसेज की मदद से आप तक आउटपुट पहुंच रही होती है वो क्या कहलाती हैं? आउटपुट। और इनपुट और आउटपुट डिवाइसेज मिलकर के पेरिफेरल डिवाइसेज कहला रही होती है। अब बेसिकली इन पेरिफेरल डिवाइसेस को शेयर करना रिसोर्सेज शेयर करना कहलाता है। क्लियर? इंफॉर्मेशन और रिसोर्सेज जब दो या दो से ज़ायद कंप्यूटर के कनेक्ट होने के बाद शेयर की जाती है तो इस तरह के नेटवर्क को आप कंप्यूटर नेटवर्क कहते हैं। रिसोर्सेज में इंक्लूड द प्रिंटर्स, हार्ड डिस्क और प्रोग्राम्स। लाइक अभी बताया कि आप रिसोर्सेज के अंदर पेरिफेरल्स को यूज़ कर रहे होते हो, यानी अभी प्रिंटर की बात की तो ये एक आउटपुट डिवाइस, हार्ड डिस्क एक स्टोरेज डिवाइस, प्रोग्राम्स आपने डिफरेंट सॉफ्टवेयर यूज़ करने हैं, डिफरेंट इंफॉर्मेशन को एक्सचेंज करने के लिए डिफरेंट प्रोग्राम्स यूज़ करने हैं। नेटवर्क आर कनेक्टेड थ्रू कम्युनिकेशन मीडियम या थ्रू कम्युनिकेशन चैनल और थ्रू कम्युनिकेशन मीडिया। अब ये नेटवर्क कनेक्ट होते कैसे हैं? तो बच्चों याद रखिए, किसी न किसी पाथ के थ्रू, किसी मीडियम के थ्रू ये आपस में कनेक्ट हो रहे होते हैं। अभी फ़िलहाल इसके ऊपर एक डिटेल लेक्चर आएगा चैप्टर नंबर 3, जैसा कि पहले बताया, ट्रांसमिशन मीडियम और उसकी टाइप्स हम डिस्कस करेंगे। तो वहाँ पे आपको इन डिटेल बता दूंगा कि कैसे आपका कम्युनिकेशन मीडियम वर्क कर रहा होता है अगेंस्ट द नेटवर्क। नेटवर्क कैन बी इन द सेम रूम, बिल्डिंग और एट द डिफरेंट प्लेसेस। मीन यहाँ पे इसी चैप्टर के अंदर आगे चल के हम टाइप्स ऑफ नेटवर्क डिस्कस करेंगे, जिसके अंदर बच्चों आप लोकल एरिया नेटवर्क, वाइड एरिया नेटवर्क, मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्क को डिस्कस करेंगे। फ़िलहाल के लिए इतना याद रखें कि आपका ये नेटवर्क जो आपने अभी इस्टेब्लिश किया, जिसके अगेंस्ट आपने कहा कि इंफॉर्मेशन और रिसोर्सेज शेयर हो रहे हैं, अगर वो कंप्यूटर नेटवर्क एक बिल्डिंग के अंदर महदूद है, एक रूम के अंदर मौजूद है, देन इस टाइप ऑफ नेटवर्क को आप लोकल एरिया नेटवर्क कहेंगे। और जब इस तरह के 2, 4 या उससे ज़ायद लोकल एरिया नेटवर्क एक्सटेंशन पकड़ जाएं, कितनी ज़्यादा कि एक सिटी को कवर कर लें, एक टाउन को कवर कर लें, एक कस्बे को कवर कर लें, एक विलेज को कवर कर लें, यानी कि इसकी रेंज थोड़ी सी बढ़ा दी, इसने
गांव से लेकर एक शहर को कवर कर लिया, तो इस तरह का जो नेटवर्क होगा वो क्या कहलाएगा, मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्क। और जब नेटवर्क आपका इतना ज़्यादा एक्सटेंड हो गया कि उसने पूरी दुनिया को कवर कर लिया, लाइक आप इंटरनेट यूज़ कर रहे होते हो, इंटरनेट इज़ द एग्जांपल ऑफ वाइड एरिया नेटवर्क, तो इस तरह के नेटवर्क को आप क्या कहेंगे, वाइड एरिया नेटवर्क, या उसे वैन कह रहे होते हैं। आगे चल के टाइप्स ऑफ इंटरनेट जैसे पढ़ेंगे तो मज़ीद डिस्कस करेंगे। इंफॉर्मेशन नेटवर्क के बेसिक इंट्रोडक्शन के साथ एक टर्म यूज़ होती है वर्क ग्रुप कंप्यूटिंग। शॉर्ट क्वेश्चन के हवाले से खासा इंपॉर्टेंट, वर्क ग्रुप इज़ अ ग्रुप ऑफ पर्सन वर्किंग टुगेदर on a particular task by sharing information through a computer network, or process of sharing information by using a computer network is called work group computing। बच्चों याद रखिए, एक पर्टिकुलर टास्क के ऊपर, चाहे वो सिंपल हो, चाहे वो डिफ़िकल्ट हो, वो चाहे जितना मर्जी कम्प्लेक्स है, एक पर्टिकुलर टास्क के ऊपर जब आपके एक से ज़ायद कंप्यूटर्स, एक से ज़ायद यूज़र्स, एक से ज़ायद पर्सन्स मिल करके प्रोसेसिंग कर रहे होते हैं, उसे कंप्लीट करने की कोशिश करते हैं, उस टास्क को अचीव करने की कोशिश करते हैं, देन इस तरह की जो कंप्यूटिंग है, इस तरह की जो उनकी जो वर्किंग है, वो वर्क ग्रुप कंप्यूटिंग या उसे कोलैबोरेटिव कंप्यूटिंग कहते हैं। क्लियर? कि आपके पास एक पर्टिकुलर टास्क है और वो आप शेयर कर रहे हैं। सही? एग्जाम्पल के लिए यहाँ पे फॉर एग्जाम्पल एक आपने 10 पेज की एक किताब है, वो आपने कंपोज करनी, ओके, और आप क्या करते हैं जी, 10 स्टूडेंट मिल करके बैठ जाते हैं, हर स्टूडेंट एक एक पेज क्या कर देता है, कंपोज कर देता है। अब ये टास्क क्या था, एक, और उसको आपने क्या कर दिया, डिवाइड कर दिया, शेयर कर दी इन्फॉर्मेशन, हर कोई अपने अपने सिस्टम के ऊपर बैठा है, और जैसे ही वो कंप्लीट कर लेगा उसके बाद वो इन्फॉर्मेशन शेयर करके आप उसकी एक कंप्लीट बुक तैयार कर लेते हैं। तो ये एक छोटी सी एग्जांपल थी, इस तरह की और ढेर सारी एग्जांपल्स मौजूद हैं कि आप जब किसी एक पर्टिकुलर टास्क के ऊपर मिल करके, ग्रुप ऑफ पर्सन्स मिल करके वर्क कर रहे होते हैं बाय शेयरिंग इंफॉर्मेशन थ्रू कंप्यूटर नेटवर्क, तो ये क्या कहलाता है, ये प्रोसेस शेयरिंग इंफॉर्मेशन का अगेंस्ट द कंप्यूटर नेटवर्क वर्क ग्रुप कंप्यूटिंग कहलाता है। इसे आप कोलैबोरेटिव कंप्यूटिंग भी कहते हैं। क्लियर? क्योंकि आप एक दूसरे के साथ कोलैबोरेट करके किसी भी टास्क के ऊपर वर्क कर रहे होते हैं। प्लेड एन इम्पोर्टेंट रोल इन रिसर्च एंड डेवलपमेंट, तो ये रिसर्च और डेवलपमेंट फील्ड के अंदर बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट रोल प्ले कर रहा है। डिफरेंट टाइप्स ऑफ फाइल्स, पिक्चर्स, साउंड, वीडियोज़ एंड ग्राफिक्स कैन बी एक्सचेंज अमंग द मेंबर ऑफ वर्क ग्रुप। तो बच्चों याद रखें कि वर्क ग्रुप कंप्यूटिंग के थ्रू, जैसे आपने कहा कि एक पर्टिकुलर टास्क के ऊपर हम वर्क कर रहे होते हैं थ्रू शेयरिंग इन्फॉर्मेशन, तो वो इन्फॉर्मेशन किस तरह की होगी, तो इस पर कोई बाउंड्री नहीं, वो इन्फॉर्मेशन आपकी पिक्चर्स हो सकती हैं, वो साउंड हो सकता है, वो वीडियो हो सकती है, वो ग्राफिक्स हो सकती हैं, या इन सब का मिक्सचर हो सकता है। कुछ भी जो आप इन्फॉर्मेशन शेयर करके किसी पर्टिकुलर टास्क को परफॉर्म करने की कोशिश करते हैं थ्रू कंप्यूटर नेटवर्क, वर्क ग्रुप कंप्यूटिंग कहलाता है। क्लियर? अब वर्क ग्रुप कंप्यूटिंग के लिए या कोलैबोरेटिव कंप्यूटिंग के लिए जो सा सॉफ्टवेयर यूज़ होता है उसे क्या कहते हैं, इससे रिलेटेड एक अलग शॉर्ट क्वेश्चन बनता है जिसे आप ग्रुप वेयर कहते हैं। यानी क्वेश्चन बनेगा डिफाइन ग्रुप वेयर, या व्हाट इज ग्रुप वेयर, या व्हाट इज द पर्पस ऑफ ग्रुप वेयर। तो बच्चों याद रखिए, ग्रुप वेयर इज अ सॉफ्टवेयर यूज्ड फॉर वर्क ग्रुप कंप्यूटिंग। वर्क ग्रुप कंप्यूटिंग का पता चल गया ना, कि एक पर्टिकुलर टास्क के ऊपर या एक से ज़ायद टास्क के ऊपर जब आपका ग्रुप ऑफ पर्सन्स मिल करके थ्रू कंप्यूटर नेटवर्क उसको कंप्लीट करते हैं, उसके ऊपर वर्क कर रहे होते हैं, वर्क ग्रुप कंप्यूटिंग या कोलैबोरेटिव कंप्यूटिंग कहलाता है। और वो जौन सा सॉफ्टवेयर यूज़ करके इंफॉर्मेशन शेयर करेंगे, वर्क ग्रुप कंप्यूटिंग करेंगे, वो सॉफ्टवेयर क्या कहलाएगा, ग्रुप वेयर कहलाएगा। इट इज़ यूज्ड ऑन कंप्यूटर नेटवर्क, कंप्यूटर नेटवर्क के ऊपर यूज़ होगा। अभी एग्जांपल देता हूँ कैसे। रिसर्चर्स कैन यूज़ इट टू शेयर इंफॉर्मेशन अबाउट डिफरेंट प्रोजेक्ट्स ऑनलाइन। द इंडिविजुअल कैन यूज़ इट टू कोलैबोरेट विद देयर कलीग्स। अब याद रखिए, यहाँ पे एक ऐसा सॉफ्टवेयर जिसको तकरीबन 70% स्टूडेंट्स जानते हैं, जिसका नाम टीम व्यूवर है। टीम व्यूवर इज़ एन एग्जांपल ऑफ ग्रुप वेयर सॉफ्टवेयर। कैसे? आप उसकी मदद से जैसे ही इंटरनेट के साथ कनेक्ट होते हैं, जितने भी दोस्त बैठे हैं, चाहे वो एक रूम के अंदर बैठे हैं, चाहे वो एक शहर के अंदर बैठे हैं, चाहे वो पूरी दुनिया के अंदर जहाँ पे मर्जी बैठे हैं, तो जब वो टीम व्यूवर के थ्रू आप सारे दोस्त आपस में कनेक्ट हो जाएंगे, सारे कलीग आपस में कनेक्ट हो जाएंगे, चाहे आप रिसर्चर हैं, चाहे आप स्टूडेंट्स हैं, चाहे आप कोई भी हैं,
تو جب آپ نے ایک پرٹیکولر ٹاسک کے اوپر ورک کرنا ہے تو آپ فار ایگزامپل ٹیم ویور کی مدد سے انفارمیشن شیئر کر رہے ہیں، کلیئر؟ تو وہ ٹیم ویور یہاں پہ کیا کہلائے گا؟ گروپ ویئر کہلائے گا. آپ سوشل میڈیا اکاؤنٹ یوز کر لیں، آپ واٹس ایپ ایپ یوز کرتے ہیں فار ایگزامپل، تو اس کی مدد سے اگر آپ ایک ٹاسک شیئر کر رہے ہیں، انفارمیشن ایکسچینج کر رہے ہیں، تو دین ایگزامپل کے لیے یہاں پہ آپ کا واٹس ایپ کیا کہلائے گا؟ گروپ ویئر کہلائے گا. اوکے، تو جو سوٹیبل ایگزامپل ہے وہ آپ نے ٹیم ویور کی ڈال دیں گے. اس پہ ریسرچرز ورک کر کے ڈفرینٹ پروجیکٹ پہ کام کر سکتے ہیں، یا انڈیویجول سے مراد یہ کہ کوئی بھی جن کا کوئی مقصد نہیں، یعنی کہ ان کا کوئی جاب ٹائٹل نہیں، یا ان کا کوئی بھی ایسے سمجھ لیں کہ کوئی پرٹیکولر آرگنائزیشن سے تعلق نہیں، وہ اسٹوڈنٹ کا گروپ ہو سکتا ہے، وہ دوستوں کا گروپ ہو سکتا ہے، وہ کوئی بھی ایک ٹاسک پکڑیں اور کہیں یار سارے مل کر کے بیٹھ جاتے ہیں اور اس ٹاسک کو ذرا جلدی سے کمپلیٹ کر لیتے ہیں. تو وہ جو کمپلیٹ کرنے کے لیے انفارمیشن شیئر کریں گے اگینسٹ دا کمپیوٹر نیٹورک، اگینسٹ دا گروپ آف پیپل، کیا کہلائے گا؟ ورک گروپ کمپیوٹنگ کہلائے گا. اور وہ ورک گروپ کمپیوٹنگ کے لیے جو سا سافٹ ویئر یوز کریں گے اسے گروپ ویئر کہتے ہیں. اوکے جی، نیکسٹ موو کریں. یوزز اور بینیفٹس آف کمپیوٹر نیٹورک اور انفارمیشن نیٹورک. The network are used for research among the computer scientists and telecommunication engineers. یعنی کہ آپ کمپیوٹر نیٹورک کو یوز کر کے، انفارمیشن نیٹورک کو یوز کر کے آپ کے ریسرچرز، سائنٹسٹ، ٹیلی کمیونیکیشن انجینئرز ڈفرینٹ قسم کی ریسرچ کر سکتے ہیں، اپنے پروجیکٹ کے اوپر ورک کر سکتے ہیں، سمپل اپنا ڈیٹا فرام ون پلیس ٹو اندر شیئر کر سکتے ہیں. انفارمیشن نیٹورک براٹ مینی یوزفل بینیفٹس. بے شمار اس کے بینیفٹس ہیں. وین ایور جب آپ انفارمیشن شیئر کر رہے ہوں گے تو آپ کو پرابلمز کو بھی فیس کرنا پڑے گا. کیسے؟ وہ آگے چل کے جیسے نیٹورک والا چیپٹر کمپلیٹ ہوگا تو آپ لوگوں کو اس سے ریلیٹڈ جیسے ٹوپالوجیز کو ڈسکس کریں گے، جیسے آپ لوگ او ایس آئی ماڈل کو ڈسکس کریں گے، تو آپ کو یہ ساری پرابلمز یا اس کے بینیفٹس اور کلیئر ہو جائیں گے. دا موسٹ پاپولر انفارمیشن تھرو انٹرنیٹ. یعنی آپ انٹرنیٹ کی مدد سے، ایک وائڈ ایریا نیٹورک کی مدد سے جو بھی دنیا میں کرنٹ ایشوز کے اوپر ورک ہو رہا ہوتا ہے، جو برننگ جو انفارمیشن چل رہی ہوتی ہے، برننگ انفارمیشن سے مراد یہ کہ جو آپ کا جنرل نالج کرنٹ ڈیٹ کے مطابق، کرنٹ ٹائم کے مطابق جو اپڈیٹس ہو رہی ہیں، صرف آپ کے ملک میں نہیں، صرف آپ کے گاؤں میں، آپ کے شہر میں نہیں، بلکہ آل اوور دا ورلڈ وہ آپ کے سسٹم کے تھرو آپ تک اپروچ ہو رہی ہوتی ہے، وہ انفارمیشن آپ تک پہنچ رہی ہوتی ہے. انٹرنیٹ از اے لارج نیٹورک تھرو وچ انفارمیشن کنٹینیوسلی فلو. ایک اتنا بڑا نیٹورک ہے، وائڈ ایریا نیٹورک. آگے چل کے جب ٹائپس آف انٹرنیٹ پڑھیں گے تو وہاں پہ مزید ڈیٹیل میں ڈسکس کریں گے. انٹرنیٹ کی مدد سے ایک لارج اماؤنٹ آف انفارمیشن کنٹینیوسلی فلو کرتی رہتی ہے. اوکے، دس سرکولیشن آف انفارمیشن میں فلو ریپڈلی اور سلولی. تو یہ انفارمیشن ڈپینڈ کر رہی ہے کہ یہ سلولی فلو کرے گی، سرکولیٹ کرے گی یا فاسٹلی سرکولیٹ کرے گی. ڈپینڈز اپان اپلوڈنگ، ڈپینڈز اپان ریسرچ، ڈپینڈز اپان کرنٹ ایشوز. نیٹورک الاؤز دا یوزر ٹو شیئر ڈیٹا اینڈ پروگرام ایٹ دا سیم ٹائم. یعنی کہ کمپیوٹر نیٹورک کی مدد سے آپ ایٹ اے ٹائم پروگرامز کو بھی شیئر کر رہے ہیں، جیسے کہ ابھی ورک گروپ کمپیوٹنگ، کولیبوریٹیو کمپیوٹنگ کی، اور وہاں پہ آپ ڈیٹا یا انفارمیشن شیئر بھی کر رہے ہوتے ہیں. نیٹورک الاؤز یوزر ٹو شیئر پیریفرل ڈیوائسز. تو انسٹارٹ بتایا تھا کہ جب دو یا دو سے زائد کمپیوٹر اس طرح سے کنیکٹ ہو جاتے ہیں کہ وہ ڈیٹا بھی شیئر کر رہے ہیں، یعنی انفارمیشن بھی ایکسچینج ہو رہی، اور ساتھ میں کیا، ریسورسز شیئر کر رہے ہیں. تو وہ ریسورسز کیا تھے؟ پیریفرل ڈیوائسز، جن کے اندر آپ نے ان پٹ آؤٹ پٹ ڈیوائسز کا ذکر کیا. نیٹورک الاؤ یوزر ٹو سینڈ ای میل میسج along with اٹیچمنٹس. نیٹورک کو یوز کر کے، کمپیوٹر نیٹورک کی مدد سے آپ الیکٹرانک میل کو یوز کرتے ہوئے ڈفرینٹ فائلز. اب اٹیچمنٹ کا ذکر کر رہا ہے تو اٹیچمنٹ سے مراد یہاں پہ فائلز ہیں. فائلز اگین کنسسٹ کرتی ہیں پکچر پہ، ویڈیو، آڈیو فارم میں، پکچر فارم میں، ڈیٹے پہ. اب یہ یہاں پہ ایک ریسٹرکشن آئے گی، چیپٹر نمبر 10 کے اندر ڈسکس کریں گے کہ ای میل کے اوپر آپ میکسیمم کتنا ڈیٹا شیئر کر سکتے ہیں. تو فی الحال کے لیے آپ ایک فگر ذہن میں رکھیے گا، اگر کوئی آپ سے پوچھ لے تو 25 میگا بائٹ ایم بی، 25 ایم بی تک کی فائل آپ فرام ون پلیس ٹو اندر تھرو ای میل شیئر کر سکتے ہیں. باقی ان ڈیٹیل وہاں پہ چل کے پڑھیں گے کہ کیسے، اور کیا اس سے زائد اگر شیئر کرنا ہو تو کیسے کریں گے، کیا ہو سکتا ہے یا نہیں. تو یہ ساری چیزیں چیپٹر نمبر 10 کے ای میل والے ٹاپک میں ڈسکس ہوں گی. سم نیٹورک آلسو پرووائڈ ٹولز فار ٹیلی کانفرنسنگ اینڈ ویڈیو کانفرنسنگ. یعنی آپ انٹرنیٹ کو یوز کر کے، آپ کمپیوٹر نیٹورک کو یوز کر کے ویڈیو کانفرنس کر رہے ہوتے ہو، آڈیو کانفرنس کر رہے ہوتے ہو، یعنی کہ ایک دوسرے سے
کمپنیز کر رہی ہیں یا امپلائیز کر رہے ہیں یا سنگل ون ٹو ون کمیونیکیشن ہو رہی ہے یا ون ٹو مینی کمیونیکیشن ہو رہی. تو یہ بیسیکلی جو کانفرنس کا مطلب یہی ہوتا ہے کہ ایکسچینج آف انفارمیشن، ایکسچینج آف سچویشن، کہ کس طرح کی کرنٹ سچویشن چل رہی، پروجیکٹس پہ جو ورک ہو رہا ہے وہ کہاں پہ پہنچا، ان کی پروگرس رپورٹ، یہ ساری چیزیں. اوکے. ون کاپی آف سافٹ ویئر کین بی شیئرڈ اوور دا نیٹورک بائی ملٹیپل یوزر. تو یہ ابھی تھوڑی دیر پہلے ہم نے کولیبوریٹیو کمپیوٹنگ کی بات کی کہ سافٹ ویئر یا پروگرامز کو جب آپ ملٹیپل پیپلز کے اگینسٹ تھرو کمپیوٹر نیٹورک شیئر کر رہے ہوتے ہیں تو وہ ون کاپی آف سافٹ ویئر ہی شیئر ہو رہی ہوتی ہے اگینسٹ دا نیٹورک بائی ملٹیپل یوزر. آئی ہوپ سو کہ آج کے اس چھوٹے سے لیکچر جس کے اندر ہم نے بیسک آف انفارمیشن نیٹورکس کو ڈسکس کیا، انفارمیشن نیٹورک کو ڈیفائن کیا، اس کے چند بیسک یوزز کو پڑھا، ورک گروپ کمپیوٹنگ اور کولیبوریٹیو کمپیوٹنگ سے ریلیٹڈ ایک شارٹ کوسچن کو ڈسکس کیا. اگر کسی قسم کا کوئی کوسچن ہے تو آپ لوگ لازمی پوچھیے گا. تھینک یو.